साढ़े प्रिय श्रोताओ, अस तुं'दा अपने इस खास प्रोग्रामै च, जि'दा नांऽ प्रेमै कन्नै ऐ, स्वागत करने आं ते अस तुसें गी एह् साद्दा दिन्ने आं कि तुस इस भजन ते परमेश्वर दे वचन गी सुनियै परमेश्वर दी महिमा करो। अज्ज दी इस खास वार्ता गी सुनने आह्ले सब भैनें भ्राएं दी सुख शांति दी प्रार्थना परमेश्वर अग्गें अस करने आं, की जे शास्त्र च लिखा दा ऐ कि तुस सदा इक्की दुए गितै प्रार्थना करदे र'वो। बेशक अस कुसै होर तरीके कन्नै इक्की दुए दी मदद करी सकचै जां नेईं, पर इक्की दुए गितै प्रार्थना करियै अस सारें थमां बड्डी मदद इक्की दुए दी करने आं, की जे प्रार्थना असें गी इक्की दुए दे नेड़े लेई जंदी ऐ, इक्की दुए दी गलतियें गी माफ करने ते सच्चा हिरख करने दा रस्ता दसदी ऐ। तां करियै प्रभु यीशु होरें गलाया कि तुस अपने दुश्मनें कन्नै हिरख करो ते जेह्के तुसें गी सतांदे न, उं'दे गितै प्रार्थना करो। दिक्खो, एह् किन्नी बड्डी गल्ल ऐ कि अस अपने सताने आह्ले गितै प्रार्थना करूं। सज्जनो, सृष्टिकर्ता परमेश्वर असें गी सभनें कन्नै हिरख करने ते मेल-मलाप रक्खना सखांदे न। जेकर कोई बी माह्नू बड़ी भक्ति करदा ऐ, ओह् अपनी जिंदू गी दुख देइयै परमेश्वरै गी प्रसन्न करना चांह्दा ऐ, तां उसी सारें थमां पैह्लें सभनें कन्नै इक बराबरी दा हिरख करना लोड़चदा। जेकर कोई एह् गल्ल गलांदा ऐ कि अ'ऊं परमेश्वरै कन्नै अपनी पूरी जिंद-जान कन्नै हिरख करना ते माह्नुएं कन्नै हिरख नेईं करदा ऐ, तां ओह् झूठा ऐ। बड़े सारे लोक माह्नुएं कन्नै अपने स्हेई रिश्ते दी परवाह नेईं रखदे न, पर भक्ति दे मामले च, धार्मिक कम्में दे मामले च ओह् सारें थमां अग्गें रौंह्दे न। पर माह्नुएं कन्नै उं'दे रिश्ते कनेह् न, उं'दी उ'नेंगी कोई परवाह होंदी गै निं ऐ। यकीन मन्नो कि सारें थमां पैह्लें परमेश्वर ने अपने दास मूसा गी इ'यै हुक्म दित्ते हे कि तू अपने गुआंढी कन्नै हिरख करेआं। तू अपने गुआंढी दी कुसै बी चीज कन्नै, ओह्दी कुसै बी चीजा दा तू लालच नेईं करेआं। तू कुसै दा खून नेईं करेआं, कुसै दी जान नेईं लेआं। तू अपने माऊ-बब्बै दा आदर करेआं, उं'दी सेवा करेआं। गलाने दा मतलब ऐ सज्जनो कि परमेश्वर हर माह्नुए गी इस गल्ला दी शिक्षा दिंदे न। परमेश्वरै दी सोच सारें थमां पैह्ली मानव जाति गितै इ'यै ऐ कि ओह् परमेश्वरै कन्नै चले, ओह्दे हुक्में गी मन्ने, ओह्दे रस्ते उप्पर चले, ते ओह्दे कन्नै-कन्नै ओह् जि'यां परमेश्वरै दा आदर करदा ऐ, ओह्दे कन्नै हिरख करदा ऐ, उस्सै तरीके कन्नै ओह् मानव जाति कन्नै बी हिरख करे, उं'दा आदर करे। सज्जनो, इ'नें सारियें गल्लें उप्पर अज्ज इक बारी परतियै चर्चा करने गितै परमेश्वर दे महान सेवक पास्टर स्टीफन होर साढ़े कन्नै स्टूडियो च मौजूद न, कि जेह्के शास्त्र दे बड़े जानकार न। जनाब, अस तुं'दा स्वागत करने आं और अज्ज इक बारी परतियै अस इ'नें सारियें गल्लें उप्पर चर्चा करने आं। जनाब, केई बारी साढ़ा ध्यान जेह्का ऐ, ओह् धार्मिक कम्में, भक्ति, प्रार्थना आह्ली बक्खी ज्यादा लग्गे दा होंदा ऐ। एह् बड़ी शैल गल्ल ऐ, पर दूई बक्खी अस इक्की दुए कन्नै रिश्तें दी बहाली, हिरख करने, रिश्ते स्हेई बनाने च कोई इन्ने ज्यादा गंभीर नेईं होने आं। अस इ'नें रिश्तें दी परवाह नेईं करने आं। एह् कुत्थै तगर ठीक ऐ? केह् असें गी नेहा करना लोड़चदा जां नेईं करना लोड़चदा? सारें कोला पैह्लां में सज्जनें गी, सारें गी में नमस्कार बोलना और में विश्वास करना कि सारें गी साढ़े जेह्ड़े प्रोग्राम ने बड़े शैल लगदे ने। बिल्कुल। ते एह् जेह्ड़ी गल्ल अस गलाए करने कि परमात्मा जेह्ड़ा ऐ कि ओह् रिश्तें गी किस तरह लैंदा ऐ। बिल्कुल। जां ओह् हिरखी जेह्ड़ी होंदी ऐ साढ़े अंदर, साढ़े भ्राऽ कन्नै जां साढ़े पड़ोसी कन्नै जां साढ़े गुआंढी कन्नै, ते ओह् परमात्मा किस नजर कन्नै दिखदा ऐ जां असें केह् आज्ञा देने दी कोशिश करदा ऐ। बिल्कुल। अगर अस पवित्र शास्त्र गी पढ़ीचै, अस पवित्र शास्त्र पूरी कताब दिक्खीचै ते परमात्मा ने कोई बी जेह्ड़ी गल्ल ऐ, ठीक ऐ, ओह् लिखियै नेईं दित्ती। बिल्कुल। ओह् सिर्फ गलाई ही ते ओह् जेह्ड़े प्रभु दे लोक होंदे हे, ओह् लिखदे होंदे हे। बिल्कुल। लेकिन एह् 10 जेह्ड़े हुक्म हे, एह् 22 ऐसे ने जिसी परमात्मा ने अपनी उंगली कन्नै लिखे दे। वाह, बिल्कुल। ते दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि ओह् परमात्मा दी नजर च किन्ने उच्चे होने। बिल्कुल। सारें कोल उप्पर होने, क्योंकि परमात्मा अगर चांह्दा ते परमात्मा खुद लिखियै असें देई सकदा हा कताब। बिल्कुल। लेकिन परमात्मा ने असें कोई कताब लिखियै नेईं दित्ती दी ऐ। बिल्कुल। असें सिर्फ, परमात्मा ने केह् करना, साढ़े दिला दे बिच गल्ल पाई ते जेह्ड़े परमात्मा दे लोक होए, पवित्र लोक होए, उन्हां ने उसी लिखेआ। बिल्कुल स्हेई। लेकिन एह् इक ऐसी चीज ही जेह्ड़ी परमात्मा ने खुद लिखना चाहेआ। जिसलै परमात्मा दे भक्त मूसा गी उसें प्हाड़ पर सद्देआ ते परमात्मा ने दो तख्तियां त्यार कीतियां और, बिल्कुल, आपूं त्यार कीतियां। इसी त्यार करने दी, एह् इस तरह बी निं कीता कि परमात्मा ने आखेआ कि तू मेरे भक्त, तू तख्तियां लेई आ। हां। आपूं उन्नै त्यार कीता ते पैह्ली तख्ती दे उप्पर उन्नै चार आज्ञा लिखियां। बिल्कुल। चार आज्ञा। ते दूसरी तख्ती दे उप्पर छे आज्ञा लिखियां। छे आज्ञा लिखियां। ठीक ऐ। जेह्ड़ी पैह्ली चार आज्ञा ही, ओह् परमात्मा लेई ही। बिल्कुल। कि असें परमात्मा दा किस तरह मान सम्मान करना चाहिदा, ओह्दी आज्ञा दा पालन करना चाहिदा, बिल्कुल। ओह्दी भक्ति करनी चाहिदी, ओह्दी आराधना करनी चाहिदी, और ओह् जो असें गलांदा, उसी मन्नना चाहिदा। बिल्कुल। और दूसरा हा, ओह् साढ़े पड़ोसी लेई। वाह। जेह्ड़ी साढ़ी आज्ञा ही, दूसरी तख्ती दे उप्पर, ओह् पड़ोसी लेई ही। उस्सै तरीके कन्नै जिसलै प्रभु यीशु मसीह कोल आए ते उ'नें गलाया कि सारें कोल बड्डी आज्ञा कोह्की ऐ? ते प्रभु यीशु मसीह ने गलाया कि तू अपने परमात्मा कन्नै अपने पूरे दिल, अपने पूरे मन, अपनी पूरी जान ते अपनी पूरी सामर्थ कन्नै प्यार कर। बिल्कुल। और उस्सै तरीके कन्नै अपने पड़ोसी कन्नै अपने समान प्यार कर। बिल्कुल। इत्थै एह् जेह्ड़ी 10 आज्ञा ही, इसी छोटा करियै परमात्मा ने एह् दो आज्ञा च परोई छड़ेआ। बिल्कुल। जेह्ड़ी पैह्ली आज्ञा ही कि तू अपने पूरे दिल, अपनी पूरी मन, अपनी पूरी जान ते अपनी पूरी सामर्थ कन्नै अपने परमात्मा कन्नै केह् करना? हिरख कर। प्यार करना, हिरख करना, ओह्दे कन्नै प्रेम करना। ते दूसरी आज्ञा ही अपने पड़ोसी कन्नै। हून अज्ज अस जेह्ड़ी गल्ल करन जाए कन्नै, ओह् अज्ज अस पड़ोसी दी गल्ल करा ने। बिल्कुल। कि असें अपने पड़ोसी कन्नै केह् करना चाहिदा? हिरख करना चाहिदा। हिरख करना। पर सारें कोला बड्डी गल्ल अज्ज एह् बी ऐ ना, जि'यां असें पैह्लें बी गल्ल सुनी कि अस बड़ी ज्यादा भक्ति च ध्यान दिन्ने आं, दान च, पुन्न दान च, धार्मिक कम्में च। अस हर लिहाज कन्नै परमेश्वर गी प्रसन्न करना चाह्न्ने आं, लेकिन जित्थै तक सोआल औंदा ऐ मानव जाति कन्नै हिरख करने दा, अपने गुआंढी कन्नै हिरख करने दा, अपने रिश्तें दी कदर करने दा, उत्थै आइयै अस ढिल्ले पेई जन्ने आं। उत्थै लोक रिश्तें दी कदर नेईं करदे न। बिल्कुल। तो कुत्थै तक साढ़ी भक्ति जेह्ड़ी अस परमेश्वर गी प्रसन्न करने गितै खुश करने आं, ओह् परमेश्वर ग्रहण करग? दिक्खो, में इक बाइबल दे बिच ही, पवित्र शास्त्र दे बिच इक परमात्मा ने इक गल्ल कीती। उ'न्नै आखेआ, "अगर तू मेरी आज्ञा नेईं मन्नना, अगर में तुकी कोई हुक्म दिन्ना, अगर तू नेईं मन्नना, फिर तू मेरे अग्गें जो मर्जी लेई आ ते में उसी स्वीकार नेईं करगा।" मतलब, अस बड़े धर्म दे कम्म करा ने, अगर में आज्ञा निं पालन करे ना, हैं, ते मेरे धर्म दे कम्म ओह्दे सामने किसे लायक नेईं होने ऐ। पैह्ला एह् समझने आह्ली जरूरत ऐ। मतलब एह् ऐ कि एह् जेह्ड़ा असें, साढ़े गुआंढी ने, एह् साढ़ा ओह्दे कन्नै हिरख ऐ जेह्ड़ा, एह् परमात्मा दी आज्ञा ऐ। जी हां सज्जनो, अज्ज असें इ'नें गल्लें दे भेत गी समझेआ ऐ कि परमेश्वरै दे अग्गें प्रार्थना करने दे कन्नै-कन्नै जां परमेश्वरै गी प्रसन्न करने गितै भले कम्म करने दे कन्नै-कन्नै साढ़े गितै इक दूए कन्नै हिरख करना, अपने गुआंढियें कन्नै हिरख करना, रिश्तें दी कदर करना, सारी मानव जाति कन्नै हिरख करना, एह् साढ़ा लाजमी फर्ज ऐ। इस करियै आओ अस इ'नें गल्लें उप्पर ध्यान देचै, इं'दी कदर करचै, रिश्तें दी कदर करचै ते परमेश्वरै दे हुक्में दे मताबक अस जीवनै गी, अपने सोच विचारें गी बदलने दा यत्न करचै। परमेश्वर अपने इ'नें पवित्र वचनें दे जरिए तुसें सभनीं गी शैल सीस देन। औने आह्ली वार्ता च अस इक बारी परतियै इ'नें सारियें गल्लें पर चर्चा करगे। जै मसीह दी। जै मसीह दी। चलो, चलो, अस गिरजे च चलचे, प्रभु यीशु दी महिमा करचे। चलो, चलो, अस गिरजे च चलचे, प्रभु यीशु दी महिमा करचे। ओए राजकुमार, करदा ओ सभनें गी प्यार। पिता ओए राजकुमार, करदा ओ सभनें गी प्यार। चलो, चलो, अस गिरजे च चलचे, प्रभु यीशु दी महिमा करचे। चलो, चलो, अस गिरजे च चलचे, प्रभु यीशु दी महिमा करचे। प्रिय श्रोताओ, अस एह् उम्मीद करने आं कि साढ़े अज्जै दे इस प्रोग्रामै दे जरिए तुसें जरूर बरकत हासल कीती होनी। जेकर इस प्रोग्राम गी लेइयै तुं'दे कश किश सवाल हैन, तां तुस साढ़े कन्नै इस नंबर दे जरिए राबता कायम करी सकदे ओ। साढ़ा नंबर ऐ 9419163761। नंबर इक बारी परतियै सुनी लैओ, 9419163761। प्रिय श्रोताओ, तुस साढ़े इस प्रोग्रामै गी साढ़े फेसबुक पेज ते यूट्यूब चैनल उप्पर बी सुनी सकदे ओ। साढ़े फेसबुक पेज दा नांऽ ऐ परस्तिशे महबूब ते साढ़े यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ जीवन मार्ग। परमेश्वर तुसें सभनें गी बरकत दे।